भगत तो हनुमान जी रे मंदिर है, डेली रे आज को पूजा करवा जाए। हाँ, तो मंदिर रे पाड़े आज को बड़ो खजूर रो पेड़ ऊभो। आर तो वन्ने माथे खजूरा लागी। वणी विचार कीधो के ओपे ऊपर सड़े हेको, ओपे सड़े हेको जो खजूरा ऊपर ही लियो। तो जो वो भगत है, भगवान ने याद परा करे, अन ऊपर सड़ियो, ऊपर सड़ियो ने बेटी वाजी वावड़ सालू। एक आर 40 रे मांय वावड़ आई थी, जड़ी वावड़ सालू। भगत विचार कीधो के हे बालाजी महाराज, हे पवन पुत्र, अटाती कोड़े खेमे परो उतरियो। आर तो है जो मूं थाने 51 रुपया री प्रसाद परी। हमें 51 रुपया री प्रसाद बोली। 51 रुपया री प्रसाद बोली। आर तो आज वावड़ थोड़की कम पड़ी। और वो भगत आजे ते आयो के बापजी 25 रुपया री पीछाड़ तो थारे के कोटो मार जाए। यूं करे हेठ उतरियो। बापजी के सड़ी चुको सड़ी, ओपे तो उतर गया। तो हमें हाल भक्ति यूं हाले रही है।